बाजार जाही, बाजार के खाना नहीं खाए ओमन। कोन मन, बेटी मन ह? बेटी मन। ससुराल जाए? ससुराल जाए कि कहीं करे, हमर आदमी नहीं खाए। कहीं अभी भजिया होइस, रोटी होइस, समोसा होइस, अभी रथे नहीं, नहीं खाए। अच्छा, कोई मतलब लेडीज लड़की मन ह नहीं खाए बाहिर के ला? हाँ। आज तुम्ही काय साग खायलास? मुई हो, मुई भाजी खायनी। अच्छा, हाँ, आमचे नेंग हो दार बनाऊ रहिला। मुई भी आंबा खाओ जात नहीं बा। अच्छा, कहाँ आंबा पाकुन आछो खाए हे झारला बाय। हाँ, हाँ। हाँ। तो मोक भी नेताइस काय? हाँ, नेताइस। हाँ, जावा हेले, दुई झन हेल जावा। घाम में घाम जावा। हाँ, हाँ। तेबे कोने ना नहीं हो, घाम में जावा हेले, प्यास लागते हेले नहीं, पानी चुआ पानी आहे। अच्छा। हाँ, नो ले संग हेल धर रहा तेबे। गरम हे तो। तुम बाई धरवा हो? नहीं हो, गरम हे तो। नहीं सेती चुआ हे ने। हाँ, हाँ, हाँ। तो ले बन तुरंत तो। जावा, तुरंत पानी निकाल पीवा। हाँ, हाँ, ले आंबा अच्छा। पड़ रहा तो धरवा आओ ये। होय, होय, होय। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी आए हूँ छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला, विकासखंड छुरा के कनफाड़ 2 गांव का नाम है, कनफाड़ 2। तो ये जो गांव है, ये आदिवासी, भुंजिया आदिवासी बाहुल्य ये गांव है। और ये गांव में अधिकतर मैं बात करूँ तो भुंजिया जनजाति के लोगन मन ह निवास करथे। छत्तीसगढ़ के बात करन, विशेष संरक्षित जनजाति हरे भुंजिया ह। और इखर मन के एक अलग संस्कृति है, परंपरा है, रीति रिवाज है, भुंजिया के अलग बोली है। तो हमर बीच में दू झन सियान बैठे हे और आज इखर मन से हमन ह गोठ बात करबो और जानबो कि आखिर जो भुंजिया इखर मन के जो है जनजाति, भुंजिया जनजाति में जो है कैसन टाइप के जो है परंपरा, संस्कृति, रीति रिवाज रहिथे। कुछ कुछ जो है भुंजिया जो है बोली के बारे में भी जानबो कि भुंजिया में जो एमन बोलथे ओला छत्तीसगढ़ी में का बोलही, हिंदी में का बोलही, ओला भी हमन जाने के प्रयास करबो। तो ये वीडियो में आप मन ह पूरा बने रहू अउ भुंजिया जनजाति के बारे में आप मन ला बहुत कुछ जाने बर मिलही संगवारी हो। तो तैयार रहो आप मन ह और जानथन फिर इखर मन सन गोठ बात करके। बाबा, सबले पहली तो अपन नाम बताहू। जोहार, जय जोहार हो। हमर नाम, नाम। हमर नाम ला मैं बता के देत हूँ, मैं कजल ए मोर नाम। मैं कजल नेताम। जी, जी, आपके नाम? मोर सुभाष नेताम। सुभाष नेताम जी। तो आप मन के ये गांव हमन आ हन और हमर जो है देखइया संगवारी मन ला बताहू, भुंजिया जो जनजाति के हम बात करन तो परंपरा के बारे में बताहू, कैसन टाइप के जो है परंपरा होथे तुहर में, एला बताहू। हमर भुंजिया जो है नहीं, पहिली ले जैसे भी सियान मन चलात हवे, वैसने ही अभी तक के चलत हे हमर। जैसे कि हमन ह तिहार के नाम, तिहार हमन ह नवाखाई मानथन। ओकर बाद में चाउर धोनी कथन हमन ह। चाउर धोनी भी मानथन। अच्छा। तो चाउर धोनी, नवाखाई तो सब झन मानथे, सब जात में मानथे नवाखाई। जी। अउ चाउर धोनी नहीं माने। हमन भुंजिया जात के मन ह मानथन। अच्छा। हाँ। और दूसर जात वाला मन ह चाउर धोनी नहीं माने? नहीं माने, नहीं माने। अच्छा, तो वो होथे कैसे और कदे समय मनाथव? वह अगहन चंदा में। अगहन चंदा में ही मानथन ओला। वो मस्त करके देवी, जो देवी रखे हन हमन ह, घर घर, हर घर में रथे। हमर यहाँ जो अपन के इष्ट देवी, वहाँ मस्त ओला साफ सफाई करथन। साफ सफाई करके वहाँ चाउर के वहाँ यह करथन, पूंजी हमन जो कहे जाथे हमन पूंजी। जैसे कि चाउर ला मढ़ाथन, वो ला हमन कथन पूंजी। पूंजी, अच्छा। हाँ, तो वहाँ बकरा भी मारथन। अच्छा। और कुकरा भी देथन, नारियल घलक देथन, दीपक जला के। जी, जी। ओकर बाद में मस्त करके धूमधाम से ही मनाथन ओला। मेन तिहार हमर चाउर धोनी हरे। मेन तिहार, अच्छा। हाँ, हमर भुंजिया के। के दिन के रहिथे यहाँ? वह मात्र एक के दिन के रथे। एक के दिन के। हाँ, सुबह से शाम तक के। अच्छा। अच्छा, मोला ये बताओ बाबा, तुहर जो है भुंजिया में एक रसोई रहिथे, किचन कथन ओला, और ओखर एक अलग पहचान है, अलग टाइप के जो है ओला जाने जाथे। ओमे जो है, जैसे हम बात करन तो का कुछ विशेषता रथे, ओला बताओ, और ओला का बोलथो? ओला हमन चाउर, ये नहीं, घर के बाहर। हमर रसोई घर हे, ओमे हमर देख, एक ठक हड़िया रही, पानी लेके रही वहाँ। अच्छा, रांधे के रही हमर, वो रांधे के ला हमन बाहर नहीं लानन, वो घर में रखबो। जोन अभी बनाए हन वो लाल बंगला हवे, ओमे हमन उच में रखबो भीतरी में। अच्छा, वो लाल बंगला कथव? ओला लाल बंगला कथन हमन। लाल बंगला काबर कथो? कैसे करबे? हमर तो जगह हवे अब। अलग रखे हन, ओ दे ओकर सेती का, ये दीवाल बना के हमन रखे हन। अच्छा। मैं भी जाके बैठे नहीं सको, टाइम पड़े ले। अच्छा। तो एकर रास्ता में सामने जाके बैठ नहीं सको घर में। ऐसे करके एकर देवी दुर्गा हवे वहाँ। अच्छा। पूजा खाट हे ते भी उच में हवे, ओकर सेती वो बेटी देहन ताले भी वो वहाँ खुसरे नहीं सके। अच्छा, दूसर घर के मन हा, दूसर घर के जो है, लाल बंगला में नहीं जा सके? नहीं जाए, नहीं जाए। अच्छा, चाहे वो भुंजिया क्यों ना रहे? भुंजिया भी है, कुछ नहीं है, कोई नहीं जाए। भले निकाल के वहाँ चुरे रही, तेला दिही, खा लिही, मात्र वहाँ घुसे नहीं सके। काबर नहीं घुस सके कथे? ओ, हमर नेम है वो दिन है। अच्छा, मैं मानत हो अलगा देवी, वो मानत है अलगा देवी, वो भी एक ठक देवी हो नहीं सके। एकर अलगा, मोर अलगा। अच्छा। एक खाना ओकर सेती हमन अलगा अलगा, हमन एक तो नरियल देहूँ मैं, ये फुटाही, मोला दिही ये, ओला फुटाबो, अलगा फुटाबो बाहर में। अच्छा। ओकर सेती हमर बेटी रही तब ले भी वहाँ घुसे नहीं देन। अच्छा, बेटी जब ससुराल चल देथे? वो ओकरे पुरता है। अच्छा। ओला नहीं, हमर घर में यहाँ नहीं घुसान। अच्छा। वो दिन के नेम बने हे। अब वो ओतका नेम नीति नहीं रखते, तो इहें खाते ना हमन। सब काबर ओला बनाते। अच्छा। हमर देवी दुर्गा भी नहीं था। और ओला विश्वास, वो दिन के विश्वास लगे हे, कुछ समाधान होए हे, तब उस दिन से वहाँ एक ठक पथरा दे के वो दे रखे हन। उसमें रख रख के चलत हे अभी हम। उस दिन ले। अच्छा। कोई जंगल में जाके पूजा करत हे, कोई घर में करत हे, ओतका नेम हवे। वो में ये चप्पल नहीं। बाजार जाही, बाजार के खाना नहीं खाए ओमन। कौन मन? बेटी मन ह? बेटी मन। ससुराल जाए? ससुराल जाए कि कहीं करे, हमर आदमी नहीं खाए। कहीं अभी भजिया होइस, रोटी होइस, समोसा होइस, अभी रथे नहीं, नहीं खाए। अच्छा, कोई मतलब लेडीज, लड़की मन ह नहीं खाए बाहर के ला? हाँ। और लड़का मन ह, जेंट्स मन? लड़का भले खाई, अभी खात हे, नहीं तो नहीं खात रहे। अच्छा, लड़का मन घलोक नहीं खात रहिस पहली? नहीं खात रहे। अभी से अब शहर जात हो, ऐसे कहीं खात खात हे। ओतका चलत हे। वो नेम ह आधा आधा भी हम रख के यहाँ रखे हन अभी। नहीं तो तोला लेके बैठा रहबो वहाँ। जी। ये तो अभी बैठा रहते, वो खुसरते, नहीं खुसरा। नहीं खुसरा। हाँ। एकर बेटी पाँच छः जना है, वो मन नहीं बैठे। अभी भी। अच्छा। बैठ गा? जी। नहीं, नहीं बैठे। अच्छा, तुहर लाली बंगला जैसे रसोई घर माटीच के बनाए रथो कि पक्की घलोक रथे? पक्की। ये में हमन ह लाल बंगला जो बनाथन ना, मिट्टी के बनाथन। अच्छा। कच्चा मिट्टी के। और में अभी तो ये झिल्ली जो आइस नहीं, अभी अभी कन के हरे। लेकिन झिल्ली नी छान हमन ह। अच्छा। हमन ह पत्ता छाथन। पत्ता छाथो। और ऊपर में खदर। अच्छा। खदर हम, पत्ता और खदर ही हमर नियम है। और जतका भी वो नियम है नहीं, तो उहिच कर ही नियम। महिलाच मन कर ही नियम। और हमर करा ओतका नियम नहीं है। हमन ह कोई जगह आप दू, तेला भी खाबो, और कोई दिही, तेला भी खा लेबो हमन ह। और वो मन ह ना, दूसरा जगह के कांचा पानी नहीं पिए, पकाए वाला पानी तो अलग बात हरे। अच्छा। हाँ। महिला जो लेडीज है ना, ये मन ह नहीं पिए पानी ला। बोरिंग वोरिंग के पी लेथे। पहली बोरिंग के घलक हमन नहीं पियत रहेन यहाँ। अच्छा। सीधा झरिया पानी पियत रहेन। ये भी नियम रहिस हे? हाँ, वो भी नियम रहिस हे। अच्छा। मिल में धान नहीं कुटवात रहेन हमन ह। मिल में धान नहीं कुटवात रहेन? नहीं कुटवात रहेन। कहाँ कुटवाओ? हम ढेंकी। अच्छा। हाँ, ठीक। मूसर। तो अभी अब बाहर में कुटवात हो? हाँ, बाहर में अब परिवर्तन हो जात हे, अब कैसे करबो? हाँ, हाँ। वो भी सादा ल कुटात हन अभी, सादा धान। हाँ, सादा ला। उसना नहीं। वाला नहीं। अच्छा। हाँ। तभी ये तुमन ला चावल मिलथे कि नहीं मिले सरकार वाला? हाँ, देथे, मिलत हे, मिलत हे, हाँ। मिलत हे, अरवा हे। हाँ, हाँ। अरवा हे, उसना नो हे। अच्छा। उसना जतका हन हमन भुंजिया, वो उसना नहीं खाए। और जोन खाएगा, वो अनजात मन अब है, वो मन खाए। जी, जी। और तुम्हार जैसे रसोई घर लाली बंगला कहाथे, लाल बंगला। हाँ, लाल बंगला। लाल बंगला। कौन से कलर में पोतवात हो? लाल रंग में। लाल रंग में? हाँ, लाल मतलब गेरू रंग में। हाँ, गेरू। हाँ। और ओखर अलावा कोई दूसरा कलर? नहीं, दूसरा कलर नहीं। वो भी एक नियम है? हाँ, नियम है। अच्छा। काबर नियम हे, अब जैसे भी पहली पूर्वज से चलात हे, वही यूज करत हन अभी तक के। और जो निशानी है ना, लाल बंगला, अभी तक के चलतेच हे। अच्छा। ओला छोड़े नहीं हन। और जो एला नहीं छोड़े हन, और हमार भाषा है, संस्कृति है, ये मन ला नहीं भूले हन हमन। जी, जी। हाँ। अपन बोली भाखा, संस्कृति, परंपरा बिल्कुल बचा के रखना जरूरी है। बचा के रखे हन अभी भी। और भुंजिया में बोलना चाहन तो भुंजिया में बोलथन, और छत्तीसगढ़ी ही बोलथन। और मेन भाषा हमार घर में भुंजिया ही है। अच्छा। हाँ। पूरा अभी लइका लोग मन ला घलोक भुंजिया बोले सिखाथो? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तभे तो मन हा सीखी। सीखी, जानही। नहीं तो हमार जो भाषा ना, कोई जगह भी नहीं मिले हमार भाषा। हाँ। वो मन हा आगे जाके तो कई ठन भाषा कर ली, लेकिन भुंजिया भाषा नहीं मिले। जी। ओकरे नाम से हमन हा लइका मन ला भुंजिया भाषा सिखाथन। जी। अच्छा, तुम्हार कनफाड़ गांव में के घर के भुंजिया हो? यहाँ 40 घर के भुंजिया हन। 40 घर के। अउ कौन कौन से इलाका में पाए जाथे तुम्हारे भुंजिया जाति ह? हमार भुंजिया हमार ब्लॉक में, हमार जिला में ज़्यादा है। गरियाबंद। गरियाबंद जिला में। अउ? और खास करके चौखुटिया भुंजिया के। और वैसे तो हमार तीन भुंजिया होथे। अच्छा, हाँ। एक चौखुटिया भुंजिया, और एक चिंदा भुंजिया, और एक खोलारजिया। जी। तो ये तीनों भुंजिया में ये लाल बंगला वाला सिस्टम है कि नहीं है? तीनों में हमार है, चौखुटिया मन के। चौखुटिया मन के है। हाँ, खोलारजिया मन के नहीं है, ना तो चिंदा मन के नहीं है। अच्छा, अब ये लाल बंगला में कथे, जैसे जाने अनजाने में कोई अंदर प्रवेश कर दिस, जैसे दूसर समाज के हा, तो ओकर बाद का होथे, ला बताओ। ओकर बाद में ओला उजाड़ देथन, फेंक देथन पूरा टोटल। अच्छा। एक भी नहीं रखन, कुछ ना नहीं रखन, और नवा फिर बनाथन। तब अब बनात हो तो वही जगह बनात हो कि दूसर नहीं, वही जगह भी बनाथन, नहीं तो थोड़ा से हटा के बनाथन। अच्छा। हाँ। तिहार अउ का का मनात हो तुमन हा? हमार तिहार वही चलत हे, खास करके हमन हा, हमार भुंजिया में उहिच ला मनाथन। और वैसे तो देस तिहार तो केऊ ठन हे। जो, हाँ, चाउर वाला बतात। हाँ, चाउर वाला, चाउर धोनी वाला। चाउर धोनी हमार मेन तिहार हरे। अच्छा। हाँ, हमार जब हमन चाउर धोथन, ये जतका हमार माता पिता हे, ओला मानथन हमन हा। हाँ, गुरु मानथन हमन हा। वो मन ला जब तक के नहीं चढ़ाबो नहीं, तब तक के हमन हा धो नहीं सकन नवा धान के चाउर ला। अच्छा। हाँ। जी। कौन से देवी देवता ल मानथव? जैसे कि अपन अपन अलग अलग मानथन। अच्छा। गुरु अलग हे, देवी अलग हे, अच्छा। माता अलग हे, अलग अलग, जैसे कि नेताम होइस, नेताम मन हा अलग मानथे, मरकाम मन अलग मानथे। अच्छा। हाँ, हमन हा नारायण गुरु, कंकालीन। कंकालीन। हाँ। अच्छा, तुमन हा? सुरुज, सनिया, सुरुज वो ऊपर में हवे। अच्छा। ओकर पूजा होथे। अच्छा। सुरुज मंडल। अउ हमर सनिया देवी। अच्छा। दोनों महतारी बेटा हे। अलग-अलग गोत्र के मन अलग-अलग मानथे का? हाँ, अलग-अलग है गोत्र नहीं? के अलग-अलग मानथे। हाँ, गोत्र हिसाब से ही मानथन। हाँ। ओकर पूजा टेम टेम में होथे। अच्छा, तुहर मन के अलग से कोई गाना या नृत्य भी, डांस भी रहत होही का? ऐसे तो बिहाव में ज़्यादा चलथे हमर। हाँ। बिहाव। बिहाव में हमन हा बस हमर भाषा के गाना ल गाथन। अउ वही गाना में ही नाचथन हमन हा। अच्छा। बिहाव में। अउ बिहाव गाना अलग से हमर चलथे। अच्छा। हाँ। जैसे कि हमन हा लइका छोटे रथे, नोनी, जैसे कि नोनी कहा जाए, हाँ, हाँ। तो ओला हमन हा कांड़ बिहाव कथन। अच्छा। हाँ, कांड़ बिहाव तो कांड़ बिहाव हरे, लेकिन कांड़ा बारा हमन कथन, हमर भुंजिया भाषा में। कांड़ा बारा। अच्छा। ओला छोटेपन ले हमन हा कांड़ बिहाव कर देथन। हाँ। ओकर एक्के झन ला हमन हा कांड़ बिहाव करथन, वैसने जैसने सेम बिहाव कस ही करथन ओला। छोटेपन में बिहाव कर देथो? हाँ, छोटेपन में बिहाव कर देथन। हाँ? तीर के साथ? हाँ, तीर के साथ। एक झन वो आदमी नहीं रहा है, बाकी तीर रथे। अच्छा, तीर के साथ हाँ, करथन? तीर, तीर। सांस्कृतिक शादी। हाँ, हाँ। अच्छा, तो ओला अभी भी जो है, अभी चलत हे कि बंद नहीं, कर दिया? नहीं, चलतेच हे वो। चलतेच हे। चलतेच हे, चलातेच हन अभी। अच्छा। हाँ। तो ओखर बिहाव होए के बाद जो है अउ बिहाव होए के बाद में वो लड़की ह उहाँ खाही, यहाँ नहीं खाए। लाली बंगला। हाँ, लाल बंगला में ही खाही। छोटेपन ले। हाँ, छोटेपन ले। तब तक वो यहाँ खात रही। अच्छा। खा सकते हो। मतलब कांड़ बिहाव से पहले कोई भी जगह में खा सकते हैं। हाँ। कांड़ बिहाव होए के बाद होगे नहीं तो यहाँ खा नहीं सके, कोई जगह खा नहीं सके। ना चप्पल भी। हाँ, ना चप्पल घलक पहने नहीं। सिर्फ लाल बंगला में खाही। हाँ, लाल बंगला में खाही। अच्छा, ठीक, ठीक। तुंहर एक आध ठन भुंजिया के भाषा हमर संगवारी मन ला बतातेव कहत रहेंव। हम ह ना जइसे कथन नहीं आज का साग खाए हस अइसे कहिके, तो ओला का कहिबो? हाँ, ठीक बात हरे। आज तुम्ही काय साग खायलास? मुई हो, मुई भाजी खाइनी। अच्छा, हाँ, मा आमचे नेंग हो दार बनाऊ रहिला। आ मुई अभी आंबा खाओ जात नहीं बा। अच्छा, कहाँ आंबा पाको नाचो, उन खाए हे झरना बाय। हाँ, हाँ। हाँ। तो मोक भी नेताइस काय? हाँ, नेताइस। हाँ, जावा हेले, दुई झन हेल जावा। घाम में घाम जावा। हाँ, हाँ। ते में कोने ना नहीं हो, घाम में जावा हेले, प्यास लागते हेले नहीं, पानी चुआ पानी आहे। अच्छा, हाँ। हाँ, नो ले संग हेल धर रहा ते बे। गरम हे तो। तुम बाई धरवा हो? नहीं हो, गरम हे तो। नहीं से चुआ आहे ने। हाँ, हाँ, हाँ। तो ले तुरंत जावा, तुरंत पानी निकाल पीवा। हाँ, हाँ, आंबा पर रहतो, धरवा आओ, ये वहाँ। होय, होय, होय। हाँ। ठीक बात है। जावा ती से। हाँ, बड़क टेम में जल्दी जावा ने। हाँ, जल्दी जावा ते, हाँ। तुमने होता देखवा गला। देखवा भी, आप नहीं। कोनो न रही हो लगते। हाँ, हाँ, हाँ। मतलब आंबा भी आहे। होय। चलो, ठीक है। जी, जी। एकर मतलब थोड़ा बताहू, का बोले हो तेला? हाँ, ठीक। का बोले हो अभी? एकर मतलब होइसे, हाँ, हाँ, लेवट आना है। ये मोर भाई हरे, एला मैं बताओं कि ते हा का साग खाए? तो वो बताइसे, मैं हा भाजी साग खाए कहिके। जी। अउ मैं बताओं, मुई हो दार साग खाइनी। एकर मतलब होइसे, मैं हा दाल साग खाए। जी। ओकर बाद अउ का का गोठियाते हो? ओकर बाद में तो एकर बाद में हमन हा केहेन, "अभी कहाँ जाहू?" कहिके। ताल ए किहिसे कि नहीं, आमा खाओ के जावा। अच्छा। एकर मतलब होइसे आमा खाए बर जाबो। अच्छा। तो आमा खाए बर जाबो, हाँ। तो एभेल जावा किहिसे। देख, एभेल जावा किहिस, तेकर मतलब होइसे अभी जाबो। अच्छा। तो अभी घाम हवे केहेन, मेंह केहेंव। मेंह केहेंव कि ए भाई घाम आहे। तो अभी ओकर मतलब अभी घाम हवे। घाम हवे। नहीं, घामे घाम जाबो कथे। अच्छा। तो बाबा ल घाम नहीं लगे? नहीं लगे हो। तो घामे घाम जाबो किहिसे। नहीं लगे। तो मैं केहेंव, प्यास लाग तो केहेंव। तो रस्ता में प्यास लाग तो केहेंव मैं। तो ए किहिसे, नहीं पानी हावे। पानी हावे। हाँ, तो नहीं पानी हावे तो बोल, तुमन धर रहुआ केहेंव मैं। एकर मतलब जो आपके भाषा में लौकी भी कहा जाथे हो, हाँ, तुमा। तुमा। तुमा, हाँ। हाँ, तुमा। तो ओमे पानी धरबो केहेंव मैं। नहीं, नहीं लागे, वो पानी हावे किहिसे। अच्छा। जी, तो ऐसे टाइप के बोलचाल हो है। अच्छा, तो तुमन हा मउहा के बनाथो कि नहीं बनाओ मन? मन। हाँ। मउहा के ऐसे तो बनाथन हमन हा, लेकिन बहुत ही कम। कम बनाथो। हाँ। कैसे कम बनाथन? हमन हा जतका भी देवता बनाथन, ओमन ला चाहिए। हमन हा देवता में देथन और अपन भी लगाथन। जी, जी। अच्छा, तुम्हारा गांव जंगल इलाका हरे, तो जंगल ले घलो का आप मन हा सब लाथव कि नहीं लाव मउहा सब? लाथन। लाथव। हमर मेन काम है मउहा, चार, तेंदू, बहेरा, हर्रा, ये मन ही हमर जंगल इलाका ले हमन हा जीवन यापन करत हन। अच्छा, अउ खेती किसानी में का का होथे डहान, तुम्हार डहान? खेती किसानी में खास करके धान। धान। हाँ। अच्छा। ओकर पीछे उरीद हे, झुरगा हे, मक्का हे, ये झुरगा हे, मड़िया हे, ये कोदो हे, यहू मन होथे, लेकिन बहुत कम। अच्छा, अच्छा, आप मन ये बताओ, पहिनावा के बारे में घलोक बताओ, महिला मन ह का का पहिनथे अउ का कलर के पहिनथे, ऐसे कुछ घलोक हवे मोर ख्याल से, तो ओला भी बताओ। हाँ, हाँ, ठीक है। अब हमर हा पहिली से सादा ही सादा हरे। सफेद। सफेद। अच्छा। जैसे कि तिहार होइस हे, अभी भी जैसे भी तिहार होइस, घर में मानथन तिहार, या बिहाव होइस हे, ये मन में सफेद चलाथन हमन ह। अच्छा। अउ बाकी हाट बाजार होइस, मड़ई मेला होइस, गाँव जाना होइस, ओमे जैसे पाथन वैसे पहनथन। पहनथव। अच्छा। अभी जैसे बात करन तो बाजार हाट कोन गांव के करथो? यहाँ से अब मेन हमर बाजार रसेला। रसेला। यहाँ से 10 किलोमीटर। 10 किलोमीटर। हाँ। अब लकठा लकठा में घलक बाजार मन हो गए हे, लेकिन मेन बाजार हमर रसेला हरे। अच्छा। बर बिहाव के बात करन तो के दिन के बिहाव होथे अउ बिहाव के जो है शुरू दिन का होथे, दूसरा दिन का होथे, कैसे होथे, ओला थोड़ा बताओ। जी। के दिन के बिहाव होथे? बिहाव तो 3 दिन के होथे। जी, पहला दिन का करथो? पहला दिन हमन दिया बाल के तेल चढ़थे। तेल चढ़े के बाद में इसने हमर तो जोन नीति नेम हावे, ओला तो करके हम लेबो, हमन भांवर पारबो। ओला सात भांवर ले घुमाबो। ओ हमर भांवर ओतके हे। जी। वहाँ ले अब वहाँ रात भर कि 2 रात रखबो घर में यहाँ। यहाँ के बाद में हमन बराती जाबो। बराती जाबो, वहाँ एक रात रखबो। वहीं भी वैसे ही करबो। वैसे करके हमन का करबो, वहाँ बड़े फजर मुकुट बांध के, तो वहाँ चावल होही, चावल हरदी पिंवरा के ओला ओकर टिकान करबो। जेही जात लानही, कोन का दे बर हावे, पलंग दे बर हावे, कहीं भी दे बर हावे, ओमन लान लान के ओमन मढ़ा के जोहार करन, कोई पैसा भी देथे। जोन आदमी हाय ते गोसिया, सब जात वहाँ आथे हो, टिकाइन होथे, सब होथे, ओतकी जोहार करके वहाँ फिर आपस घर आके, घर में इसने बैठबो, जतका आदमी आके, अउ ओ दिन फिर खुशी मान के खाना पीना होही, खाबो, अउ सब जोहार करके हमन छुट्टी मांग के भागबो। जी। ओतकी 3 दिन, 7 दिन के चलथे। तो पहली घलो तीने दिन के चलत, इसकी ज्यादा रहे नहीं, पहले? ओतकीच के। ओतकीच के। ओतकीच के। ये पहली जो रिहिस ना, तो ज्यादा दिन के रिहिस हे। अच्छा। हाँ, 7 दिन भी पूरे। हाँ, अभी सब सियान मन सोचिन हे, सोचेन, तो ओला कम करे जाए केहेन, जो समय ला। अच्छा। तो अभी कम करे हन। जैसे कि पहली करत रहेन, एक दिन मात्र देवी पूजा। अच्छा। वो हा देवी पूजा करही, अउ वैसे लेडीज मन हा, महिला मन हा एक जगह बैठ के देवी के जतका भी देवी हे, घर से लेकर के आहार बहार, आइड साइड के जतका भी देवी हे गांव बाहर में, ओकर मन के पूरा नाम लेगी। अच्छा। रात भर। रात भर? रात भर। अभी भी लेथे वो? हाँ, अभी भी लेथे। अच्छा। तो ओकर बाद में दूसरा दिन हमन हा हर आदमी में कथन मड़वा। अच्छा, हाँ, हाँ, वो दिन रात भर मड़वा। हाँ, नचई चलथे। अच्छा। हाँ, गाना गाना है, नाचना है, जो भी, अउ खाना पीना चलते रही, ऐसे बात नहीं है। अउ ओकर बाद में दूसरा होइस, तीसरा दिन बराती जाबो। बराती जाबो, वो दिन 2 रात उही दहन बीत जाथे हमर ला। अच्छा, कैसे 2 रात? एक रात देखो, एक रात वहाँ मड़वा होही फिर। अच्छा, फिर मड़वा? हाँ, यहाँ मड़वा हो करके वहाँ भी मड़वा होही। अच्छा। ओकर बाद में, मड़वा के बाद में एक दिन होही टिकान। ओकर बाद में ही आना है। अच्छा, यहाँ आए के बाद फिर टिकावन होथे नहीं? हाँ, यहाँ आए के बाद में यहाँ भी होथे टिकान। जी, जी। हाँ, तो वो मन ला एक कर करा के शॉर्टकट बना दे हन। वहाँ जाके एक रात ही रहना है, अउ आना है। अच्छा। हाँ। बिहाव गाना के जिक्र करत हन हमन ह, तो बिहाव गाना महिला मन बस गाथे कि पुरुष मन घलो गाथे? नहीं, महिला मन भी गाथे अउ पुरुष मन भी गाथे। अच्छा। तो तुहर भाषा के थोड़ा से झलक दिखाते, कहते बिहाव गीत के बाबा। सही बात है। है नहीं? हाँ, सियाना जो दोनों झन अपन बैठे हो। हाँ, सियाना है, गा के दिखाही। तो हमर बीच में एक झनो बाबा आहे अउ तीनों झन मिला के भुंजिया बिहाव गीत सुनाही, तो बिल्कुल आप मन ह बने रहो और बाबा के नाम जानथन। बाबा, आप मन के नाम? बोल शंकर भगवान की, जय। गुरु माता पिता की। जय। नाम बताओ अपन। भुंजिया में बोलूं? अपन नाम भुंजिया में बोलो। छत्तीसगढ़ी में। हाँ, ग्राम कनफाड़ के मैं रहने वाला हूँ और टेलर सिंह मरकाम जी। जी। मैं, हाँ। मेरे नाम टेलर सिंह मरकाम जी। जी, तो हाँ, बिहाव गाना हमर संगवारी मन ला सुनाहू। हाँ, बिहाव गाना मैं गाय के शुरू करता है। बटकी चोबारा खंजनी तारा, बटकी चोबारा खंजनी तारा, पीला मामा बेटी से ले हीर पाड़ा बुपाड़ा। जा झन घूमती नोनी तुके बार बार समझावता है मुँह। जा झन नोनी नु घूमती बार बार, जल्दी हेले परती बुधरा। सुन रे सती ले आबती सपना देला राती, सुन रे सती ले आबती सपना देला राती, हिनकोनिया चाकर छाती, मुनु साथे पड़ले नोनी पड़बू, गुदगुदी गला छाती बोली दे। होय, होय बा। चपकराटी चपाकारी कहर ये देला हो, कहर रे देला। चपकराटी चपाकारी इथी थिला काही गोला हो, इथी थिला काही गोला। टाटी कुटा दाई पानी कु गोला, टाटी कुटी दाई पानी कु गोला, भेड़िया चुकाई नेला हो। ऐसी। जी, तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में भुंजिया जनजाति समुदाय से जुड़े हुए सियान मन ह, अउ उखर मन के माध्यम से आज जो है आप मन ला भी, हमन ला भी जो है जाने के अवसर मिलिस कि एखर रीति रिवाज, परंपरा के बारे में। विशेष संरक्षित जनजाति हरे ये ह, और खास करके छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला में पाए जाथे। और आज इखर मन संग हमन बैठे हन, बहुत कुछ जाने हन। और आप मन ला कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू। आज बहुत कुछ आप मन ला इखर मन के बारे में जाने के अवसर मिलिस होही, तो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला अधिक से अधिक लाइक करहू, शेयर करहू। और हाँ संगवारी हो, मैं आप मन ला ये चीज़ भी बता देना चाहत हूँ, कई झन संगवारी मन ह यहू कमेंट ला करथे कि आप मन ह कैसे कखरो घर में भी जाके हमर जो है आदिवासी जो है परंपरा संस्कृति ला दिखात हो, ओखर मन ला जो है ऐसे करके। तो हम जो करथन तो इखर मन के परमिशन और इखर मन के अनुमति रथे तभी ये सब चीज़ ला करथन। तो बिना जाने सुने और पूरा वीडियो देखे बिना आप मन ह कमेंट मत करे करो। तो बिल्कुल इखर मन के सहमति रहिस हे तब हमन इखर संग गोठ बात करे हन और इखर परंपरा के बारे में जाने हन। हमन परमिशन नहीं ले रहितेन तो बात अलग रहिस हे। आप मन ह परमिशन दे हो नहीं भैया? बिल्कुल सही। खुशी से बताओ नहीं। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। तो ये आप मन हा ये चीज ला मत बोलहू, आप मन हा कोई भी है संगवारी मन हा, तो खुशी से बताइस हे अपन परंपरा संस्कृति के बारे में। तो अब ये वीडियो ला यहीं आखिरी करथन संगवारी हो, बने रहो आप मन हमर मोर मितान चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।